सुबह में फिर से मैं तोहनी के बीच में परमेश्वर का वचन लेके आया हूँ और ऐसी संडे सुबह के समय में परमेश्वर वचन द्वारा तोहनी से बात करे चाहते हैं। और आज का वचन का टॉपिक आ है परमेश्वर का खोजे कर विषय में। आज परमेश्वर के किस प्रकार खोजे पड़ी और परमेश्वर के कौन जगह पर हमने मने खोजो पहले परमेश्वर के पाओ हमने मने, और परमेश्वर के खोजे कर सही तरीका का हके ओकर विषय में आज मैं तोहनी के बीच में लेके आऊँ। मैं आज हर इंसान परमेश्वर के खोजो थे, हर जगह में खोजो थे, लेकिन असल प्रकार से परमेश्वर के खोजे कर विषय में तोहनी के मैं आज इस संडे सुबह कर समय में तोहनी के मैं बताए चाहत हूँ। और बाइबल में भी कहेला जब तक परमेश्वर यहाँ यशायाह का वचन में कहेला और यशायाह 55:6 में कहेला, जब तक यहोवा परमेश्वर मिलत है तब तक उके तोहनी मने खोजा करके यहाँ लिखला है। हिंदी में इस प्रकार लिखला है, जब तक यहोवा मिल सकता है तब तक यहोवा खोज में रहो। यह कहा था जब तक यहोवा परमेश्वर मिलत है तब तक तोहनी मने यहोवा परमेश्वर के खोजा करके यहाँ बाइबल कहा है। लेकिन आज हमनी मने यहोवा परमेश्वर के कैसन हमनी मन के खोजे का है और हमनी मने यहोवा परमेश्वर के कौन जगह जाप हमनी मने खोजे के ले तब जाके हमनी मने यहोवा परमेश्वर के पाओ। बाइबल तक कहत हमनी के खोजे के विषय में, लेकिन हमनी मने कहाँ जाप खोजे के लगे इनकर विषय में परमेश्वर मोके थोड़े कुन बताए के लेकिन समय दी है। और इस समय में परमेश्वर के कहाँ जाए पड़ी खोजे के लेके और कहाँ जाबा तोहनी मने परमेश्वर के खोजे के लेके और कहाँ पावा परमेश्वर के ऊपर विषय में तोहनी के बताए चाहत हो। यह बाइबल में कहा है जब तक यहोवा मिल सकता है तब तक यह उसकी खोज में रहो। जब तक यहोवा परमेश्वर मिलत है तब तक तोहनी मने यहोवा परमेश्वर का खोज में रहा। आज देखा प्रिय भाई बहन मने देखा आज सारा दुनिया परमेश्वर के खोजत है, हर जाति के लोग मने परमेश्वर के खोजत है, धनी हो गरीब हो हर व्यक्ति परमेश्वर के खोजत है, चाहे अंधा हो चाहे लंगड़ा हो हर व्यक्ति परमेश्वर के खोजत है। लेकिन असल परमेश्वर के कोई नहीं पावत है। कोई नदी में जाके खोजत है, कोई का कहला गाछ वृक्ष में खोजत है, लेकिन आज तक भी असल परमेश्वर के पावे नहीं सही है। कल के परमेश्वर के खोजे के विषय में बताया, परमेश्वर के खोजे कहाँ जाए के विषय में बाइबल हमने मन के बताया। और बाइबल के अनुसार यदि हमने मने परमेश्वर के नहीं खोजो फले हमने मने कभी भी परमेश्वर के नहीं पाओ हमने मने। वही सारे आज का टॉपिक है कि परमेश्वर के खोजे के विषय में आज का वचन तोहनी मने और आज भी तोहनी के बीच में वचन लेके आज तोहनी मने एकदम ध्यान से सुना। आज तोहनी मने बहुत ही परमेश्वर के द्वारा आशीष होगा। यहाँ फिर हमने मने दूसरा वचन देखा हमने मने प्रेरित का पुस्तक हमने मने प्रेरित का पुस्तक हमने मने 17 का हमने मने 27 के देखो। यहाँ इस प्रकार से परमेश्वर का वचन से कहा थे कि यहाँ 27 में कहा थे कि वे परमेश्वर को ढूंढे कदाचित उसे टटोल कर पाए तो भी वह हमसे किसी से दूर नहीं है। यह परमेश्वर कहा था कि परमेश्वर का कहला कोनो इंसान से दूर में न है। इंसान परमेश्वर से दूर हुई है लेकिन परमेश्वर इंसान से कभी दूर नहीं हुई है। वही सारे परमेश्वर को वचन से कहा था कि परमेश्वर के तोहनी मने खोजे कर विषय में यह परमेश्वर का वचन से हमने मने देखेला। यहाँ अच्छा से यहाँ लिखला है कि वे परमेश्वर को ढूंढे और शायद वे उसके पास पहुंच सके और वास्तव में वह हम में से किसी से दूर नहीं है। शायद तोहनी मने परमेश्वर के सही तरीका से खोजा, शायद तोहनी मने परमेश्वर के पास सकबा। वास्तव में परमेश्वर इंसान से कभी दूर नहीं हुई है। यदि तोहनी परमेश्वर के खोजा तोहनी मने निश्चय ही परमेश्वर के पाबा। आज परमेश्वर के तो खोजो थे लेकिन परमेश्वर के आज तक पाए नहीं सके। परमेश्वर के खोजे के लगे हमनी मन के एक ठो जरिया है, वो है परमेश्वर का वचन। आज परमेश्वर के खोजे के हमनी मन के का कहला और कहीं जाए ना कि हमनी मन के परमेश्वर के खोजे के लिए। परमेश्वर हमारे साथ में है। परमेश्वर कभी हमने के नहीं छोड़े। हमनी मने परमेश्वर के छोड़ देही और हमनी मने परमेश्वर के छोड़ के हमनी मने परमेश्वर के खोजे के लागी हमनी मने परमेश्वर के हेरवाई दिली, फिर हमनी मन ही परमेश्वर के खोजे के लागी। लेकिन परमेश्वर हमनी मन के कभी नहीं छोड़े के बाइबल कहला। बाइबल कहता है कि परमेश्वर हमारे साथ में रह करके बताते हैं। परमेश्वर हमारे साथ में है और परमेश्वर कहला, जब तक यहोवा परमेश्वर मिले था, तब तक तोहनी मने यहोवा परमेश्वर के खोजा करके। आज प्रियो भाई बहन मने, तोहनी मने अच्छी तरीका से तोहनी में जान लुआ कि परमेश्वर के किस तरीका से खोजे के पड़ी। हमनी मन के परमेश्वर के खोजे के लेकिन एक ही ठो तरीका है, वो तरीका है कि बाइबल है कि जे परमेश्वर हमनी मन के बाइबल दे है, वो बाइबल ही है कि परमेश्वर का खोजे का तरीका। आज हमनी मने बाइबल के पढ़ते हुए हमनी मने परमेश्वर के पावे सको। यदि हमनी मने बाइबल के नहीं पढ़ती, हमनी मने कभी परमेश्वर के पावे नहीं सको। यदि हमनी मने बाइबल के नहीं पढ़ के, बाइबल के हमनी मने अध्ययन नहीं करके, यदि हमनी मने परमेश्वर के खोजे के लेकिन हमनी मने यदि चर्च में जाती है, हमनी मने चर्च में कभी परमेश्वर के नहीं पाओ। यदि बाइबल अध्ययन नहीं करती हमनी मने और हमनी मने परमेश्वर के खोजे के लेकिन हमनी मने का कहला दूर दूर देश में भी जाती हल भी हमनी मने परमेश्वर के नहीं पाओ। परमेश्वर, बाइबल कहता है तो परमेश्वर तोहनी के साथ में है। परमेश्वर हमारे साथ में है। बाइबल कहला, यूहन्ना के पुस्तक में, "आदि में वचन रहे, वचन ही परमेश्वर रह गई है।" ये बाइबल, संपूर्ण बाइबल परमेश्वर के और बाइबल में जितना भी आज लिखल है, सब परमेश्वर के प्रेरणा से लिखल है और बाइबल प्रमाण करत है कि ये बाइबल ही परमेश्वर के गई है। और ये बाइबल के जब हमने मन पढ़ब और जितना पढ़ते हुए हमने मने बाइबल के हमने मने जानब, उतने ही हमने मने परमेश्वर के हमने मने पावत ही, उतने ही परमेश्वर के हमने नजदीक जाती हमने मने। और चढ़े प्रियो भाई बहन मने, अब से तो मने परमेश्वर के खोजे कर तरीका के चेंज कर। परमेश्वर के खोजे का तरीका केवल बाइबल है। परमेश्वर के खोजे के लेके तोहनी मन के कहीं जाए ना है। परमेश्वर के खोजे के लेके केवल तोहनी मन के एक जगह में जाए के, बाइबल खोल के और अच्छा से अध्ययन करके हमनी मने परमेश्वर का पाल सको। और परमेश्वर को खोजे का तरीका वही है। फिर हमनी मने परमेश्वर का वचन से देखब, यिर्मयाह 23 का 23 में हमनी मने देखब। यहाँ बाइबल का वचन से कहते हैं, यिर्मयाह 23 का 23 में परमेश्वर का वचन से फिर से हमनी मन के कहते हैं, यिर्मयाह 23 का 23 में यहाँ इस प्रकार कहते हैं, "यहोवा की यह वाणी है, क्या मैं ऐसा परमेश्वर हूँ जो दूर नहीं, निकट ही रहता हूँ?" हमर परमेश्वर कर यही वचन है कि परमेश्वर दूर कभी नहीं, हमर निकट ही रहेला। हमनी मने परमेश्वर से दूर हो मिला, हमनी मने परमेश्वर के छोड़ के अपन इच्छा में चलीला, लेकिन परमेश्वर हमनी के कभी नहीं छोड़ेला। परमेश्वर हमर साथ में रहेला। परमेश्वर हमर संगे संगे रहेला। लेकिन हमनी मने परमेश्वर के खोजे कर तरीका नहीं के कारण से हमनी मने परमेश्वर के पाए नहीं सकीला। परमेश्वर के पावे के लेकिन हमनी मन के एक ही जरिया है, प्रिय भाई बहन मने, केवल बाइबल। वही चाहे तो दोनों भी भाषा बोले कला हो, चाहे जोन भी गांव पर हो, चाहे जोन भी शहर को हो, चाहे जितना पढ़ा लिखा भी हो, चाहे जितना भी ज्ञानी हो, जितना भी तो अपन तरीका से परमेश्वर के खोजे कोशिश करने, कभी परमेश्वर के नहीं पावे। और इंसान खोजो थे परमेश्वर के, लेकिन आज तक के परमेश्वर के पाए नहीं सीखे। सब इंसान परमेश्वर के खोजो थे, लेकिन आज तक भी कोई परमेश्वर के पाए नहीं सीखे। और वह व्यक्ति परमेश्वर के पाए है, जोन व्यक्ति बाइबल के मनन करते है, बाइबल के पढ़त है, बाइबल के अपन साथ में लेके चलत है, वह केवल परमेश्वर के पाए है। और जे कोई परमेश्वर के पावत है, वो परमेश्वर उके एक दिन अनंत जीवन देवे कला है। वो परमेश्वर उके कभी। नाश होते हुए कभी नहीं छोड़ी परमेश्वर। काहे को परमेश्वर बहुत ज्यादा इंसान के प्रेम करेला, बहुत ज्यादा वो परमेश्वर इंसान के मदद करे के चाहेला और वो परमेश्वर इंसान के जो कुछ चीज देवे के चाहेला, वो केवल फ्री में देवे के चाहेला। परमेश्वर अपन बेटा के भी हमनी लेकिन इस कारण से भेजलक ताकि हमनी मने ओकर प्रेम के, ओकर माया के, ओकर दुलार के हमनी मने चिन्ह के। वही कारण से भेजलक ताकि ओकर द्वारा पिता कर मन में हमनी कर लेकिन का आहे, पिता का चाहेला, ओके हमनी मन अच्छा से जानब के अपन बेटा के यीशु के भेजला। और उ यीशु बहुत ज़्यादा हमनी मन के प्रेम करला और हमनी मन के इतना ज़्यादा प्रेम करला और प्रेम करे के कारण से ऐसे हमनी के लेकिन अपन प्राण तक भी त्याग देला। हमनी लेकिन ओरा भी खाला ताकि हमनी मन जितना भी बीमारी हो, हमनी चंगा हो सको के। और यीशु इस कारण से गरीब होला, गरीब हुई जाला ताकि हमनी मन धनी हुई के। और इस कारण से हमनी मन के लेके दुख उठाला ताकि हमनी मन को दुख उठाए कारण से हमनी मन सुख और शांति पाओ के। परमेश्वर के ध्वनि मने बोला, असल परमेश्वर, जो परमेश्वर इस सारा सृष्टि के बना है, तो के और मोके और जितना भी भाई बहना है, आए बाबा मना है, हर कोई के बना है परमेश्वर। आज परमेश्वर के खोजा तो नहीं मने। समय रहते हुए तो नहीं मने बाइबल का अध्ययन करा, समय निकला के बाइबल के तो नहीं मन पढ़ा और बाइबल पर वचन के बुझे के लिए कोशिश करा। बाइबल का वचन द्वारा परमेश्वर तो उनसे बात करे चाहेला, काले कि बाइबल कहला ये वचन परमेश्वर है। ये वचन द्वारा परमेश्वर हमनी से बात करेला, ये वचन द्वारा परमेश्वर हमनी मन के मदद करे चाहेला। हे प्रिय भाई बहनों ने, तोनी मन से मैं यह निवेदन करो, आज परमेश्वर के साथ में समय नहीं बिताए के हमनी मने का कहला, शरीर कर चीज मन से हमनी मने समय बिताला। एखन हमनी मन के बाइबल पढ़े समय में हमनी मने ज़्यादातर हमनी मने टीवी देखते हुए, मोबाइल खेलते हुए, गेम खेलते हुए हमने समय बिताला और हमनी मने परमेश्वर के खोजिला। परमेश्वर को खोजे के समय में तो हमनी मने अपन इच्छा के देखेला। हाँ? समय रहते हमनी मने बाइबल की पढ़ेला और परमेश्वर के हमनी मने जाने के चाहिए, परमेश्वर के यहाँ के। आज परमेश्वर के जाने के लिए परमेश्वर के लिए समय निकलाए के। हे प्रिय भाई बहन मन के, भाई बहन मने, तोनी मने समय निकलाए के दिन प्रतिदिन बाइबल के पढ़ा। जितना तोनी मने बाइबल के पढ़वा, उतना ही तोनी मने परमेश्वर के नजदीक तोनी मने जाई सकबा। आज परमेश्वर को खोजे का एक ही ठो रास्ता है, बाइबल के पढ़े। आज हमने मने परमेश्वर के हमनी मने का कहला, बड़े सभा में जाके हमनी मने पाए नहीं सको। हमनी मने कोई पास्टर जगह या कोई संगति जगह या कोई चर्च में हमनी मने जाके परमेश्वर को पाए नहीं सको। परमेश्वर के पाए का एक ही तरीका है, बाइबल पढ़े। और जितना हमने मने बाइबल के पढ़ा, उतना ही हमनी मने परमेश्वर का नजदीक होते जा। बाइबल कहला, तो मोर नजदीक जितना होबे, मैं भी तो नजदीक उतना ही होबो कहिके। आज हमनी मने परमेश्वर के नजदीक होवे कोशिश करो। हमनी मने आज हमने मने जितना बाइबल के पढ़ेला, उतना ही परमेश्वर पर नजदीक होते जाएला, उतना ही परमेश्वर हमार नजदीक होते आवेला। हमनी मने जितना परमेश्वर पर आगे बढ़ेला, उतना ही परमेश्वर हमने के निमित्त आगे बढ़ेला। आज परमेश्वर का लेकिन हमने के आगे बढ़े की परमेश्वर चाहेला कि हर एक इंसान के सही तरीका से खोजबे के चाहेला। आज हमनी मने परमेश्वर का सही तरीका से खोजे का है। बाइबल भी वही बताते हैं, जब तक परमेश्वर मिलत है, तब तक परमेश्वर को खोजा। काले बाइबल में इस प्रकार का वचन लिखा है, काले कि एक दिन हमनी मने बाइबल यदि हमनी मने खोजिक चाह पर भी हमनी मने बाइबल के नहीं पाओ। कल बाइबल में लिखल है कि एक दिन बाइबल पर जब लिखल वचन मन भी का कहला, इंसान नहीं बुझ सकी और ये बाइबल पर जितना लिखल सब का कहला, सादा हो जाए। उस समय इंसान बाइबल का वचन सुनने के लिए समुद्र पार होके भी जाबन करके आमोस का पुस्तक में लिखल है। वो जगह का समय है परमेश्वर के खोजे के लिए और यदि हमने भी समय रहते हुए यदि हमने मने परमेश्वर के खोजती है, उस समय हम मन के कोनो मुश्किल नहीं होगी। बहुत सारे प्रिय भाई बहन मने, जितना भी तोनी मने इस समय। ये वीडियो के देखो था तोनी मने, ये वचन के ध्यान से सुना और दिन रात जब समय होता तब तोनी मने बाइबल के वचन पढ़ते रहो। और बाइबल के वचन जितना पढ़बा, उतना तोनी मने ज्ञानी व्यक्ति होते जाबा। और बाइबल में इतना ज़्यादा ज्ञान के बात बना है, इतना ज़्यादा समझे के बात बना है, इतना ज़्यादा हमने के लेकिन आशीष के बात बना है और बहुत ही अच्छा परमेश्वर हमने के लेकिन बाइबल के दी है। अपन प्रेरणा से बाइबल पर वचन लिखल है के दी है। तो प्रियो भाई बहन मने, मैं तोनी मन से यह निवेदन करन कि तोनी मने परमेश्वर के खोजा, परमेश्वर के खोजा। हो सकल तोनी मने बीते दिन में परमेश्वर के तोनी मने अपन तरीका से खोजत रहो और मैं बहुत जगह देखो, इंसान परमेश्वर के ढोंगा में भी खोजत है, इंसान परमेश्वर के पेड़ पौधा में भी खोजत है, इंसान परमेश्वर के समुद्र में, नदी नाला में भी खोजत है, इंसान परमेश्वर के ओझामती में भी खोजत है, इंसान परमेश्वर के इंसान सही इंसान का का कहला चाल चलन से भी खोजत है, लेकिन कभी इंसान परमेश्वर के पावे नहीं सकी। कल कि परमेश्वर के खोजे का तरीका इंसान का गलत है और इंसान कभी भी वो तरीका से इंसान परमेश्वर को पावे नहीं सकी। और जितना भी पुरखा से खोजते आवते परमेश्वर के, हमर पुरखा मने खोजते आवा और एखन तक भी वो मने परमेश्वर के पावे नहीं सके। काले कि परमेश्वर के पावे का एक ही ठो तरीका है, वो तरीका केवल बाइबल का मनन करें, बाइबल के पढ़ें, बाइबल पर कहल अनुसार जिए, बाइबल का बात मन के समझे। एक ही तरीका है। वही चले बाइबल कहेला, जब धनवान व्यक्ति जब उके समस्या होलक, छेगनी कहलक, ई समस्या में मरे भाई मन नी आवे के लेकिन मैं चाहो ना, वैसा रहते अब लाजरस के भेज के कहेला। तब जाके हुआ एक एक ठो वचन कहेला, उमन से ऑलरेडी बाइबल का वचन है। यदि बाइबल का वचन पढ़ते हुए यदि परमेश्वर के खोजत है और परमेश्वर के पावत है, तो ई पीड़ा से, ई दुख से मने बाचे से मन कहेला। इंसान का लेकिन धन संपत्ति से भी सबसे बहुमूल्य चीज है परमेश्वर का वचन। और परमेश्वर का वचन जेकर जगह है, ऊपर जगह धन और संपत्ति से भी ज्यादा बहुमूल्य चीज है। परमेश्वर का वचन पढ़े कला मने कभी निराशा नहीं होवेला। परमेश्वर का वचन पढ़े कला मने कभी अशांति नहीं होवेला। परमेश्वर का वचन इंसान का लेकिन जरूरिया है और इंसान परमेश्वर का वचन बिना कभी जीवित रह नहीं सकी। वही सारे यीशु कहलक, इंसान केवल रोटी से नहीं, लेकिन परमेश्वर का वचन से जीवित रहेगा। इंसान खाना पीना से कभी जीवित रह नहीं सकी। इंसान के जीवित रहे के लिए केवल परमेश्वर का वचन का जरूरत है और वही व्यक्ति जीवित रही जोन व्यक्ति परमेश्वर का वचन के मनन करत है, परमेश्वर के खोजत है, परमेश्वर का नजदीक में है, वही व्यक्ति जीवित रह सके, वही व्यक्ति परमेश्वर का साथ में रह सके। परमेश्वर चाहेला कि तोनी मन परमेश्वर के अच्छा से खोजा। परमेश्वर के खोजे के लेकिन हमनी मन के दूर जाके न के, परमेश्वर हमनी मन के नजदीक में आए। परमेश्वर के तोनी मन खोजा, परमेश्वर तोनी मन के निश्चय ही मिले। तो परमेश्वर के मैं धन्यवाद करन। आज हमनी मने इस समय परमेश्वर के वचन से सुनत रहे कि परमेश्वर को खोजे के विषय में। ऐसी बात परमेश्वर मोके तोनी के बीच में कहे के लेके मोके मन में मोके मोर से बात कर रहा और इस समय मैं तोनी के बीच में ही बात कर रही हूँ मैं। और यदि ये वचन के तोनी मने यदि आज ध्यान से सुन पा रहे, निश्चय ही तोनी मने आशीषित होगा। तो परमेश्वर का धन्यवाद करूँ मैं इस समय और इस समय परमेश्वर। ई छोटे से वचन बोले के लिए मोके मदद करलक। परमेश्वर के भी धन्यवाद करो। इस समय मैं प्रार्थना करे चाहूँ मैं इस समय, ताकि जितना कोई भी तोनी मने परमेश्वर के खोजे चाहला, तोनी मने इस समय अपन मन से प्रभु से का, "प्रभु, मैं तोके खोजे चाहूँ।" तो तोर कहल लिखल वचन के मैं मनन करे चाहूँ ना, तोर वचन के अनुसार मैं जे चाहूँ ना। परमेश्वर, तो के मैं रात दिन में खोजे चाहूँ कह के तोनी मने मन में इस समय परमेश्वर से कहा और प्रार्थना करो, तो परमेश्वर इस समय तोनी के मदद करिए। परमेश्वर इसी समय तोनी मन के ये बाइबल को वचन मन के बुझे के लिए भी मदद करी। यदि तोनी मने बाइबल पढ़े नहीं जानो बोले, बाइबल पढ़े के लिए भी तोनी के परमेश्वर मदद करी। यदि तोनी मने बाइबल के पढ़ते हुए भी तोनी मने बुझे की सकत है, परमेश्वर सहायता करे। इस समय तोनी मने प्रार्थना कर, विश्व प्रार्थना। पिता, में धन्यवाद करो प्रभु जी, इस समय तोर वचन से हमनी मने सुनत रहली तोके खोजे कर विषय में। आज हमनी मने तोके जीवित परमेश्वर के हमनी मने अपन तरीका से हमनी मने खोजत रहली, नदी में, पहाड़ में, जंगल में प्रभु। लेकिन आज वो खोजे कर असल तरीका ना लगे परमेश्वर। आज असल तरीका तो केवल हमनी मन के ये बाइबल बताए प्रभु, और बाइबल पढ़े कला ही परमेश्वर के खोजो थे कह के हमनी मने जाने सकेला। और जे कोई बाइबल के नहीं पढ़े तो कभी परमेश्वर के जाने नहीं सके, असल परमेश्वर की है और सृष्टि के कहे है, इंसान के संग बन है, वो कभी जाने नहीं सके। इस कारण से आज हमनी मने सही तरीका से परमेश्वर को के खोजे के लिए हमको मदद कर पिता, इस समय मदद कर। और इस समय प्रार्थना करूँ प्रभु, जितना जन ई वीडियो के देखने, हरेक के तो मदद कर प्रभु, मदद कर। ये बाइबल का वचन, सारे वचन के समझे के लिए मदद कर। बहुत सारा बात में लिखा है, कभी कभी समझे के लिए मुश्किल है प्रभु से, लेकिन तोर आत्मा मुश्किल काम के आसान कर प्रभु, के मदद कर पिता। में धन्यवाद करो प्रभु से, इस समय सुने के लगा हर एक की आशीष कर। धन्यवाद करते हैं ये प्रार्थना मास्टर यीशु तो नाम में, आमीन। ठीक है, सबके के जय मसीह। Praise and glory, honor and strength unto our God, unto our God. Matchless, endless, love unrestrained. This is our God. Every time sing praise and glory, honor and strength unto our God, unto our God. Matchless, endless, love unrestrained. This is our God. Every tribe sing, Ayo, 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 ah. Ayo, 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 ah. We sing, Ayo, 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 ah. Ayo, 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 ah. Oh, there is no one like our God. No one. There is no one like our God. There is no one like our God. There is no one like our God. Wala kang katulad, O Diyos. Wala kang katulad, O Diyos. No hay nadie como nuestro Dios.